ना, बाद में फोटो वोटो खिंचा लो। मैं काली फेस ले, फेस ले करके ना, काली वीडियो में फेर आ जाहूँ। अलग बात हे। हाँ। जे नान नान लइका मन आए हे, हमर बहुत दूर दूर ले कार्यक्रम दे बर आए हे। ए नान नान बैठे नहीं हे, लेकिन कुकरी उकरी दबा के मैं जानत हूँ। काबर आए हे, हमर लइका मन के कार्यक्रम देखे बर आए हे। मैं तो हमेशा रहूँ, फिर काकरो छट्ठी वट्ठी भी आ सकत हूँ, अलग बात हे। तो फिर ओमे अवसर दो, आप मन बिल्कुल पधारो। हमर जो लइका मन कलाकार हे, प्रस्तुति दी, ओकर मोला ज्यादा इंतजार हे। तो फिर क्षमा चाहत हूँ, ज्यादा मन फोटो वोटो खिंचात हे। ठीक है, ठीक है, धन्यवाद। ये नहीं पेंद्रा चाप दे। I love you. Yatin भाई, थोड़ा ध्यान देते करो छोटे भाई पर। अगली जो प्रस्तुति, पीड़ित प्रेरणा युगल डांस ग्रुप, कुरना चारामा, कुरना चारामा, पीड़ित प्रेरणा युगल डांस ग्रुप, कुरना चारामा। वार्ड पंच पिंटू भैया और, हाँ, इमरान, हाँ, पंचराम, इनके तरफ से 200 रुपए की सम्मान की राशि, डुगरी की तरफ से बहुत बहुत धन्यवाद। कहाँ है वो चिल्हर करा के दिखा तो। वो कहाँ है? देना, पहले देना, बाकी हो गए होगा। ये रुपया, 300 रुपये, है ना? चलिए, महोदय जी सम्मान करेंगे और भेंट करेंगे। अगली जो प्रस्तुति, निर्णायक बंधु, युगल नृत्य, पीड़ित प्रेरणा युगल डांस परिवार, कुरना चारामा, है ना? उनकी प्रस्तुति होना तैयार है। गाना हमारे ऑपरेटर भैया तक रेडी कर लेंगे। आदरणीय बड़े भैया। चलिए। हाथ गोड़ ला खुजवाए। चलिए, बहुत ही बढ़िया प्रस्तुति, शानदार प्रस्तुति अमर ज्योति डांस ग्रुप नवागांव कचना की तरफ से। अब चलते हैं पीड़ित प्रेरणा चारामा कुरना की तरफ से युगल नृत्य। अगर तैयारी है तो मंच पर आए, नहीं तो दूसरे कलाकार पूरी तरह से तैयार हैं। और उसके बाद ईशा एंड सोनी बागबाहरा। चलिए, उसके बाद डांस ग्रुप। आगे बढ़ाओ, बिल्कुल क्षमा प्रार्थी आप सब झन से। पाछू तन जेला मिलना है तो मिल सकते हैं। बहुत बहुत एक बार निवेदन है। ले भाई, मेन बच्चा है ना। बाद में मौका देवा, बाद में ले लेना। सम्मान होने दो, सम्मान कार्यक्रम होने दो, उसके बाद बाद में लेना। अमलेश भाई। ये सम्मान हो रहा है, अमलेश का सम्मान हो रहा है, बहुत बड़े सम्मान देने जा रहे हैं हम इस मंच के माध्यम से, आयोजक परिवार की ओर से। अंतिम क्षण है, इसके बाद ना छुरा वालों से मेरा निवेदन है, और उसके बाद इस आज की रात आशीष नाग के साथ आप लोगों को अवसर मिलेगा पूरी रात कलाकारों के साथ।